साल होय रहा डोकरा ल कबीरहा होय। हाँ। एके झन रहाय तेन। अच्छा। त वो किथे, "मैं बुढ़ात हँव रे, मोला बोकरा खाए के मन लगत रे।" हाँ। अपन नाती मन ला फागुन के दिन। हाँ जी। त बोकरा ला लेते रे, ए साल खा लेते। कइसे बबा? हाँ। हमन कबीरहा चौका पोताथन तेन। हाँ, नइ चले हम चुपचाप रह रे, कोनो नइ जाने रे। हाँ। ओकर नाती मन ला दिन, अउ बोकरा मार डरिस, अच्छा। अउ मार के अपन ओला बनाए बर अपन भिड़े रहे गा। हाँ। त बाजू डोकरी हा परोसिन हा आगी मांगे छेना के हाँ, समय, छेना के समय जमाना रहिस हे। वो गिस अउ कपाट जइसे ढकेलिस न, ताल कपाट हरू लगा रहा, खुल गे गा। खुल गे। साहेब बंदगी। साहेब। कहाँ हूँ मैं साहेब? वाह। कांपे लगिन का डर के मारे। कइसे साहेब, कइसे साहेब? हाँ। त तुमन तो चौकहा हो ना? चौकहा साहेब। तुमन तो चौका पोतथव। हाँ। ये बोकरा कइसे मार डरे हो? वो डोकरी जोर जोर से गोठिया। हाँ, चुप साहेब, चुप साहेब। चुप साहेब, चुप। तहीं भर जाना। तहीं भर जाना था साहेब, चुपचाप रहा। त का, चुप ना दाई, काबर हाथे ना बता। मैं आगी मांगे बर आए हँव साहेब। हाँ। एक छेना आगी, कोनो ल मत बताबे साहेब। किथे हम नइ बतान साहेब। नइ बतान साहेब। हम नइ बतान, कोनो नइ बतान साहेब। बताबो साहेब, नइ बतान। बताबो साहेब। अइसे कहिके अउ धर के निकल गे गा। कपाट ले मन चमचम ले लगा दी। हाँ। त वो डोकरी वो पार चल दी त चुप नइ रहितिस का। हाँ। त वो पार जाके हम नइ बतान वो। काबर बताबो बहिनी? बतावन। हम काबर बताबो बहिनी? त उती ले दू झन आवत रहे। कस वो? ए मेर कोनो नइ हे, काकर सन गोठियाथस, काबर बताबो? हम नइ बतान वो, कोनो नइ बतान, बताए नइ केहेन बहिनी। तब बोल पूछो। वहाँ कबीरहा घर गे रेहेंव ना, बड़े जग बोकरा ल। हाँ, अउ मत बताबे, हम काबर बताबो? बताबो बहिनी? बता डरिस हे, उही दू झन ला। हाँ। अउ घर में गिस, अउ घर में जाके आगी रखिस, अउ हौला ल धर के वो बोरिंग में चल दिस। हाँ। अउ बोरिंग में अइसे टेढ़, अउ टेढ़त टेढ़त गोठियावत हे। हम नइ बतान वो, हम काबर बताबो बहिनी? हाँ। हम नइ बतान। त दू झन इस बनिहान कस वो, काकर सन गोठिया, बोरिंग सन गोठियाथस वो, अउ काला नइ बताओं किथस वो? नइ बतान बहिनी, बताए नइ के। कुछु बताबे, कोनो दिन अइसने गोठियाथस। आज ना, वो कबीरहा घर वो, आज हाँ। मांगे गे रेहेंव ना, हाँ। अउ बड़े जग बोकरा ल काट डरे बहिनी। हाँ। अउ मत बताबे कि हम काबर बताबो? बताओ बहिनी। तोर चर्चा होगे गली गली, तोर चर्चा होगे गली गली, तोर चर्चा होगे गली गली, तोर चर्चा होगे गली गली। गर्भवती में हवय, गर्भवती में हवय, गली गली तोर चर्चा होगे गली गली, चर्चा होगे गली गली, होगे गली गली। मस्त लागी, चारों तरफ चर्चा फइल गे। हाँ। देखे, डोकरी हे, तेन गर्भवती हे, डोकरी गर्भवती हे। हाँ, गर्भवती बुढ़त खानी में भगवान चिन्हे। गाँव भर चर्चा, सब कोई खुशी गा। हाँ जी। जइसे हमर साहू जी के रात गाँव भर ला खुशी ना। खुशी हे गा। काबर चार पांच झन लड़की के बाद में गुड्डू हे। हाँ हे, हाँ हे। कतका आनंद मनावत हे। हाँ गा। सब ला नेवता नेवते हे। नेवते हे। महाभारत मंडली बुलाए हे। बुलाए हे। अउ सब कोई आनंद मनावत हे। हाँ। तो भाई सब ला रहिथे प्रतीक्षा। रहिथे। एकदम खुशी जी। हाँ जी। हाँ। इतना सुंदर तैं सीखे सत्संग में जाके डोकरा। वास्तव में कइसे सीखना चाहिए? गाँव भर जय जयकार के कोनो नइ जानी। नइ जानी। त मैं अतका दिन ले वो भागवत सुने अउ रामायण सुने, त अतका अक्कल नइ रही वो। हाँ। देख, देख, गाँव भर के तोरे लइका कही। कही। इसने पेट ला उतार के ही। अच्छा। वो बनाए पेट। बनाए पेट ला। हाँ, लुगरा ला। हाँ। अउ उही में लइका ल सोवा दिस, खटिया में सो गे। हाँ। अउ डोकरी हा, अउ लइका नानकुन सम्मेत हे गा। हाँ जी। जेन नहीं तेन की खा ली बच्चा जनम। हाँ। नानकुन सम्मेत करा। लइका रोवा दी। हाँ। लइका कहाँ आया, कहाँ आया कि सबको कोई दौड़ा दौड़ा गई। चलो, चलो। आई। लेकिन हरवा के पीछे लगते, चलो तो। नीचे मछली में चल। वाह, हरवा के लइका रोवा। चलो जाबो सखी वृंदावन। चला जाबो सखी वृंदावन। लइका रोवथे मोरे दूध पियना बर, सैया देवथे मुलाकात। चलो, चलो। चलो, चलो। केवटिन हरवा गे। हरवा गे। जाके देखिन गा मस्त रानी नार फूल समेत लइका। वाह, वाह, वाह। छाती में सोन के कवच, कान में सोन के कुंडल, बत्तीसों दांत में हीरा जड़े। हाँ। सब कोई पाके जय कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पाल की, नंद के आनंद भयो, जय कन्हैया लाल की। अउ सोहर गीत गावत हे जी। वाह, वाह। जुग जुग जिए तोरे लाल, ए मदन गोपाल, ए ओ बहिनी तोरे घर। तोरे घर लाला, राजे सोहर भज गावत। ए जुग जुग जिए तोरे लाल, ए मदन गोपाल, ए ओ बहिनी तोरे घर बेटा, अभिराजे सोहरा भज गावत। ओ बहिनी तोरे घर लाला, अभिराजे सोहरा भज गावत। ये बहिनी तोरे घर बेटवा बिराजे। अउ मोरे दीदी, आ तोरे घर ललना बिराजे। सोहरा भज गावत। तोरे घर ललना बिराजे। सोहरा भज गावत। ओ बहिनी तोरे घर ललना बिराजे, ओ सोहरा भज गावत। तोरे घर ललना बिराजे, सोहरा भज गावत। काखर भये श्री राम, काखर भये लक्ष्मण, काखर भये लक्ष्मण, ओ बहिनी काखर भये भगवान राजा के जोहार, ओ बहिनी बधाई राजा के जोहार। ये बहिनी काखर भरत भुआए। अउ मोरे दीदी, अउ काखर भरत भुआए। राजा के घर में जोहार। ये बहिनी काखर भरत भुआए। राजा के घर में जोहार। वाह, वाह। समय में ब्राह्मण ल बुला के, अरे करके कहे, भैया, सर्वस्व दान दीन सब काहू, जो पावा राखा नहीं काहू। सोना, चांदी, हाथी, घोड़ा, गाय, सब रागी बढ़िया दान के दान के जी। अब ब्राह्मण ल बुला के, हाँ। भगवत प्रेमी सज्जनों, वो बालक के नाम ह कर्ण होइस। वाह, वाह। काबर होइस? काबर होइस? कर्ण मार्ग ते जन्मत भई। वाह, वाह। कर्ण मार्ग ते जन्मत भई। कान के दरवाजा से जन्म लेके कारण, कर्ण माने होथे संस्कृत में कान। हाँ। तो भैया वो बालक के नाम कर्ण होइस। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। बोलो भक्त सब भगवान की जय हो। ऐसे भगवत प्रेमी सज्जनों, अउ कर्ण भगवत प्रेमी सज्जनों, वो समय में केवट अउ केवटिन के घर के पालन पोषण होवत। वाह, वाह, वाह। रागी। हाँ जी। करण धीरे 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 बाढ़त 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 करण 7 साल के होइस। हाँ। थोकन कथा ल बढ़ाए ल पड़ही, नहीं ते कहूँ नहीं। हाँ, करण के जन्म तो हो गे, हो गे। मगर थोकन आप मन के उपस्थिति हे, अब बहुत दिन में आ हंव, है नहीं? अब कार्यक्रम में फुर्सत नहीं रहे, भगवान की कृपा से आप मन की कृपा से चलत रहिथे। हाँ। टीवी में बहुत कार्यक्रम आत रहिथे, देखत रहिथे, है नहीं? तो भगवत प्रेमी सज्जनों, थोड़ा सा कथा ल आगे बढ़ात हंव, अउ ठंड बहुत हे, जानत हन, है नहीं, ओकर बावजूद दाई हो, आधा घंटा अउ बढ़ जाओ, है नहीं? फिर बढ़िया प्रेम के साथ में सोहर गीत, नाची गाहू अउ फिर कथा सुनहू। बोलिए वृंदावन लाल की जय हो। लइका मन संग खेले जाए करण ह। हाँ। त इतना चंचल अउ इतना बलवान रहे। हाँ जी। फट! गोटी मार दे। हाँ। लइका मन संग खेलत धरे। बिलवा बेटा दाई दूध दही ला खाथे सुन तो रे। क्या बताओ भैया, बहुत बदमाश है तो भैया। जय हो, रोज सिखाया। ए वो, माँ। हाँ। ए वो, तोर लइका भारी बदमाश हे वो। बदमाश हे वो। केवट घर के बेवट लइका से काहे ना? हाँ। एक घर के, एक तो बुढ़त काल में अइसे। दे, दे। लइका काबर? हाँ। कोनो ल चिमार दे। हाँ। कोनो ल मार दे। मार दे। कोनो ल रहपट रहपट हन, अउ जावे कबड्डी खो खो में सब ले फर्स्ट। हाँ जी। भैया मल्ल युद्ध करे तेमे फर्स्ट। वाह। का बताओं? हाँ। काबर इसने करथे वो तोर लइका हा? हाँ। एक झन लइका मुड़ में चढ़ा देस वो राधा, अइसे कहा। इसी चिता है। त राधा का कस रे? हाँ। मोर एके झन बेटा अस बेटा, बुढ़त काल में पाहों रे, हाँ। करण, ते काबर अतलंग करथस बेटा, अइसे कहा। हाँ। कोन किथे दाई? हाँ। कोन किथे हो? मोर आगू कही त बताबे। मोर आगू कही बताबे, अइसे कहा। बताबे। हाँ। त कोनो खर आगू कही गा मार खाए बर कोनो, हाँ, नहीं कहा। कोनो नहीं कहा। ए? आवय नी, सबो लइका मन ल एक दिन धर के आइस। हाँ। त गाल में रोल परे रहाय। सुनेस का? हाँ जी। अब एक झन के पीठ डहार परे रहाय। हाँ। अउ लइका मन रोवत रोवत आइन गा। आइस तहाँ ले करण करा प्रूफ करवाए बर। हाँ जी। मोर आगू कही त मैं जानहूँ दाई कहिके। हाँ। त लइका मन डहार ले करण। गुरी गुरी देखा था। तोला मारिस नहीं से कहा था, करण का कहा पाछू डहार जाके दाई नहीं देखे ते, ते डहार जाके। हाँ जी। गाले गाल रोटी स्पोर्ट होता है। देख कहूँ बताए तो गाले नहीं मारिस दाई से की दिस। हाँ, वाह। वो लोर ह ऊपर रहती है। हाँ। देख ले, दूसर करा मार खाथे, दूसर करा देख ले। हाँ, बतावा। हाँ भाई। बस कृष्ण कन्हैया जइसे करे भगवान कन्हैया। वाह, वाह। दूध दही ला अपन खावय, दूसर ऊपर दोष लगावय। दोष लगावय। एक दिन पकड़ पइस। हाँ। चल रे, चल, तोला बताहूँ। चल, तो चल। दाई पतियावय नहीं, चल तो, चल तो, चल तो, चल। लेगत लेगत जब लेगिस नहीं, लेगत लेगत जब बीच में पा ले हाथ जब पलटिस नहीं, हाँ। अब हाथ ला पलटिस त अपन हाथ ला छोड़ा दिस, ओकर घर वाले के हाथ ला धरा दिस। ले। अब उही रे रे के हाथ लेगत ओकर बाई, चल रे, चल रे, दिखाऊँ। हाँ भाई। ए वो यशोदा, देख तो तोर लइका आज हमन रंगे हाथ पकड़े हन। पकड़ के लाए हन। यशोदा देखथे, घर में लइका खेलत रहा, ओकर खेलत हे, खेलत हे। हाँ। कइसे ये मन झूठ बोलथे एकदम भाई। हाँ। मोर लइका घर में दूध दही खावत कइसे? आ देख तो, देख तो, आ वो पकड़े हाथ ला नहीं देखे, मैं घर वाले के हाथ ला पकड़े हों। हाँ। हाँ, अइसे नहीं था, का कहिथे? देखत हस, देखत हस आज ना। त वो कहिथे, "कस वो, तुम्हार आँखी धुन बटन हे वो।" बटन हे, बटन। मोर लइका घर में दूध दही खावत हे, कोन ला पकड़े देख। अइसे पकड़, देखी त ओकर घर वाले, त ते काबर नहीं बता सके? हाँ, अब तो मोर बोला नहीं देखी, त मैं का करूँ? हाँ। तई रे रे के हाथ लावत हस, सही नहीं? बताना चाहिए तो होना। इतना बदमाश। हाँ भाई। हैं? माँ, मैं कभू दूध मक्खन खा? मैया रे मोरी, मैं नहीं माखन खायो। मैया रे मोरी, मैं नहीं माखन खायो। बाल सखा सब बैर करो हैं, बरबस मुख लपटायो। हाँ। ई मन खाथे दाई मोर मुंह लटका देथे काहे? हाँ, लटका देथे। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। माता किथे राधा हा, तहूँ कृष्ण कन्हैया कम नइ अस रे करण। वाह, वाह। बहुत बदमाश अस रे, मत करे कर बेटा, हाँ। हमर घर के एके झन लइका। हाँ। एक दिन एला कहीं नहीं हरो सकन जी। नहीं हरो सकन जी। हैं? नहीं हरो। त कइसे हारही हे? माने करन ला हरोय बर सोचिस, सब, हाँ, के ग्रुप बना के, हाँ, अउ करन पिछुआय। हाँ। ओतके बेरी म रणनीति चली। अच्छा। कल जुवर ना, हाँ, अपन अपन दाई ददा के नाम लेके पूछ के आबो। हाँ, गुलेल मारबो त। कइसे? हाँ। आबे कल जुवर। हाँ। कहूँ हाँ जी? हाँ जी। अउ करन ला नहीं बताना। नहीं बताना। अउ सब अपन अपन दाई ददा के नाम ले गुलेल मारबो बगीचा। हाँ। अउ वो नहीं मारे, नहीं अपन दाई ददा के नाम नहीं बताही ना। नहीं बताही। त हमला बेर्रा लेके के कहिबो, कहिबो। एकर दाई ददा नहीं कि गा? हाँ। अब बता नहीं सकत कइसे करबे कही। हाँ भाई। अब का करी, सबो कोई अपन घर में गे। तोर का नाम हे ददा? त मोर नाम खोरबाहरा हे बेटा। हाँ। तोर का नाम हे दाई? मोर नाम मनटोरा हे। हाँ। त वो रट लिस ओहा, हमर ददा के नाम खोरबाहरा, हमर दाई के नाम मनटोरा। मनटोरा। तोर का नाम हे ददा? टेटकू। हाँ। तोर का नाम हे दाई? मोर नाम फुटेनिया। हाँ। वो रट लिस, ददा के नाम टेटकू, हमर दाई के नाम फुटेनिया। फुटेनिया। अइसे अब सबो के जाके का। हाँ। अउ रट के करन, काय? आज ना, का बोलथे, गुलेल मारबो बगीचा। हाँ, हाँ, तुम जेन खेल खेलाओ, हाँ, मैं तैयार। तैयार हन, चलो। हाँ, फेर अपन अपन दाई ददा के नाम लेके मारबो। हाँ। कहा सब चालू करिन गा। हाँ। मोर ददा के नाम टेटकू, मोर दाई के नाम फुटेनिया। फुटेनिया। मार। मोर ददा के नाम खोरबाहरा, मोर दाई के नाम सुकुमारो। हाँ। अपन अपन ले, अउ करन के पागा बोकोर, बोकोर। देखे, सब कोई अपन अपन दाई ददा के नाम जानथन। जानथन। अउ ये नहीं जाना। नहीं जाना, नहीं जाना। ये बेर्रा के लइका। आओ, तभे तो पता है। बेर्रा लइका रे, बेर्रा लइका। करन रहे तो काय? काय, काबर नहीं नाम बताए थे? काबर पूछ गया? अच्छा। अब मोला बता, पूछ के आबे की के? मैं अभी जात हँव अपन। ले जा, जा पूछ के आ। हमरो दाई ददा। हाँ, ले जा। करन खिसिया के चल दिस। हाँ। दाई, ए दाई, केवटी रहे त दौड़त, कइसे आगे बेटा? कइसे आगे से खेले बर? तोर नाम ला बता। मोला राधा कहिथे बेटा। हाँ। अउ ददा के नाम बता। डोकरा नहीं रहे, नदिया चल दे रहे। हाँ। ददा के नाम ला बता। त हमन तो नहीं बतान रे, मैं आज तक नाम नहीं ले हँव बेटा, तो हाँ, नहीं लेगा। हमर हिंदू धर्म में नाम नहीं लेवय नहीं बेटा। नहीं लेगा। नहीं बता, बताबे तभे बनही। नहीं लेगा, पर पति देव तक नाम नहीं ले। बताबे तभे बनही। नहीं ले किथा होता। वाह। हाँ दाई, नहीं लेवय ना। नहीं लेगा। नहीं लेवय वो। कोनो नहीं ले, पूछ ले भाई। अच्छा, देखो भैया, मर्यादा हे ना। हाँ। कतेक सुग्घर जो कहा जाए, हमर दाई मन के मर्यादा बने हे, अपन घर वाले के नाम नहीं ले। मगर अड़चन परथे त लेथे, अउ लेना चाहिए, पाप नहीं लगे, बता देव ना। इशारा कइसे? कर तू भले बता दी, नहीं ले कोनो। मैं बतावत हँव तोला। बता। दाई माई मन सबो कोई बताहू, का अपन घर वाले के नाम ला नहीं जाना? जानत जरूर हे, फेर नहीं ले। तुम्हाला कोन पूछिस? अरे, उही मन ला पूछ ले भाई। हाँ, बात बात तही माई लोगिन ना। नहीं तो उही मन ला पूछ ले ना। दाई माई मन जतका बइठे हव, जेखर बिहाव हो गे हे, तेन सब जानथो अपन घर वाले के नाम। सब, अउ जेन अपन घर वाले के नाम जानथे, उही पतिव्रता नारी। पतिव्रता के मतलब, जेन अपन घर वाले के नाम ला सोवत, जागत, बैठत नहीं भुलावय। अउ सब जानथे, मगर नाम ला नहीं लेवय। काबर नहीं लेवय? जस मर्यादा जगत की बांध दीन करतार। करतार। हाँ, एकर सेती पति के नाम नहीं लेना हे। का मगर पति के नाम ला नहीं जाने का, सब जानथे। जानत अउ नहीं प्रैक्टिकल में देख ला, कइसे? कोनो गे हे सोसाइटी में। हाँ। अब ओकर नाम ला लिखना हे, वो कार्ड देथे तेन में। तोर का नाम हे वो? मोर नाम मंटोरा। तोर घर वाले के नाम बता न दाई। मैं नहीं लेहूँ दादा, कहूँ किसे लेहूँ। हाँ, नहीं ले। हाँ, त कुछ इशारा करके बता दो। बता, बता, तभे तो बनी। कइसे इशारा करके बतावत हे? हाँ। अब ज्यादा पूछत हे दादा, समझ लेबे, मैं बता। हाँ, बतावत हे। भादो के महीना में एक झन देवता रखथन। अच्छा। अउ ओकर चार ठीक हाथ रहिथे। हाथ रहिथे। ओकर नाक सोंड़ बरोबर रहिथे। लंबा रहिथे। बड़े जक पेट रहिथे। अच्छा। त इसने मोर घर वाले के नाम। ना हे, ना हे। त वो कहिथे, "गणेश ना हे?" वो कहिथे, "हाँ।" इशारा करके बता दी। बता दी। हैं? बता दी, बता दी। बता दी। पतिव्रता पति को भजे, कभू नाम न ले। वाह, वाह। और नाम न ले तो क्या हुआ, जो अंतर है। भले नाम ल नहीं लेवय, हाँ। मगर 24 घंटा महतारी मन अपन घर वाले के नाम ला जानत हे। हाँ। जानत हे, जानत हे। त ले न दाई बता ना तो, का बोलथे? घर वाले के नाम ला बता ना, तोर घर वाले के नाम ला, ददा के। हाँ। त देख रे, एक के बार लेहूँ मैं बताओ। अउ दूसरइया मत पूछबे किथे। मैं कभू नहीं लेंव, पहली बार लेवत हँव। हाँ। त ले न बता न दाई कोन। जा गली डहर देख, कोनो सुनही थोड़े जी। आवाज थोड़े जा देख के। नहीं ओ दाई, कोनो नहीं। त किथे बेटा, तोर ददा के नाम अधिरथ। अधिरथ हो, अरे? उसने तहाँ पूछथे, ये बता करके कहे दाई, बेटा, बैठा लिस गोद में। वाह। तैं हा कभू नहीं पूछे रेहेस रे, आज काबर पूछथस? हाँ। देख ना दाई, आज ना लइका मन जब खेले ल गिन ना, हाँ। त अपन अपन दाई ददा के नाम ले ले गुलेल मारिन। मारिन हे। अब मैं तुंहर नाम ला आज ले पूछे नहीं हँव। हाँ। ना आज ले तुंहर कभू ले नहीं हँव ना। नहीं ले हन। अब वो लइका मन ना, मैं नहीं लेंव ना, त हमला बेर्रा लइका किथे मोला। हाँ भाई। तोर दाई ददा नहीं रे, बिना दाई ददा के लइका अस कहि दिस। हाँ। तब मैं पूछे बर आए हँव। अच्छा बने करेस बेटा। हाँ। मगर करा, दाई के आँखी में आंसू आगे भगवती। वाह। राधा मैया रो डरिस। हाँ। अउ राधा माई रो किथे बेटा, मैं तोर महतारी जरूर हँव रे। हाँ जी। मगर मैं तोर पालन करथँव तेन महतारी हँव बेटा। वाह। करा, तोला जन्म देने वाली माँ के पता नहीं बेटा। नहीं हे। तैं मोर कोख ले जनम नहीं लेस करा। नहीं लेस गा। तैं गंगा म बोहावत आत रेहेस बेटा। हाँ। तोर पिताजी मछली मारे गिस। वाह। काबर? बाद में कोनो दिन बात खुलासा होही त मोला गारी देबे बेटा। हाँ। एकर सेती मैं स्पष्ट बतात हँव बेटा। मगर मैं ये नहीं कहँव बेटा, तैं मोर बेटा नहीं, मोर बेटा अस बेटा। हाँ। मोर बेटा अस। वाह। करा रहे तेन चुपचाप चल दिस। हाँ जी। अउ करन जात जात सोचथे मन में, आज नहीं काल बात ह खुलही। खुलही। त जेन नहीं तेन कही कि एक गंगा म पाए लइका हे। हाँ। त ओखर ले मोर दुनिया में बदनाम होही। हाँ। मैं वो गंगा मैया ल जाके पूछहूँ कि मोर महतारी कोन हे? हाँ। कोन महतारी गंगा म फेंके हे? त गंगा मैया जानते होही। जानते होही। उही ल पूछहूँ। हाँ। अब यदि मोर महतारी मिल जही, तब तो मैं जियत हँव। हाँ। नहीं, त उही गंगा में, जेन गंगा बोहावत हे, उही गंगा में प्राण ला त्याग दे दो, दे दो। अइसे करन बड़ा निराश हो गइस। हाँ। लइका मन देखिस करन, हाँ। पूछेस? हाँ। पूछे भैया। पूछे भैया। जरूर तुमन कहे हो तेन बात सोला। सोला नहीं। अरे आज करके कहे मोर महतारी के पता नहीं हे। नहीं हे। केवट केवटिन मन मोर पालन पोषण करने वाली माँ बाप हे भैया। हाँ। मैं जात हँव गंगा ला पूछहूँ। हाँ। वो महतारी कोन हे? यदि बता दिही तब ठीक हे। ठीक हे। अउ नहीं, तब मैं गंगा में कूद के प्राण ला त्याग। लइका मन, ए, हाँ। ऐसे बात कर। मजाक मजाक के करन, अइसन बात अरे, कर। मजाक मजाक में तोला बोल देन यार। बोल दे। हम मतलब बोल देते हैं। बोल दे, बोल दे। अइसना क्रोध नहीं करना चाहिए। नहीं करना चाहिए। अरे, तोला एक बार बेर्रा लइका कहिथे त बेर्रा लइका हो। हाँ, नहीं, नहीं। अरे, जन्म लेस मारे कोनो कोनो दाई ददा होही। हाँ। ये सबे ले पता चलही। हाँ। नहीं, नहीं करन, अइसा नहीं कर। नहीं, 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 ऐसा नहीं हो सकता। हाँ। मैं जात हँव गंगा ल पूछहूँ। हाँ। गंगा बताही। अउ नहीं बताही ना, त मैं गंगा में कूद के प्राण ल त्याग। वाह। रोकिन लइका मन, नहीं रुकिस। नहीं रुकिस। हाँ। अउ करन पहुँच के वो समय भगवत प्रेमी सज्जनों, करन रहे तेन कहे, माँ, ए गंगे, मोर दाई कोन हे, जेन मोला जन्म दे हे, प्रकट हो जाए, अउ नहीं, त मैं गंगा जी में प्राण ल त्याग दूँ। त्याग दूँ। एक बार चिल्लाइस, करन के यदि माँ बाप होही तो प्रकट हो जाओ। हाँ। गंगा ले कोई आवाज नहीं। नहीं हे। दूसरइया बार लगाइस आवाज, गंगा ले कोई आवाज नहीं। नहीं हे। तीसरइया बार करन कहे, तीसरा बार, आखिरी बार, यदि मोर दाई ददा हो संसार में त आके मोला दर्शन देव, हाँ। नहीं तो गंगा में मैं प्राण त्यागत हँव। हाँ। जइसे करन छलांग लगाए बर तैयार, हाँ। सूर्य नारायण प्रगट होवय भैया, सूर्य नारायण प्रगट होवय। ये रुका रुका बेटा कहना रे भैया, रुका रुका बेटा कहना रे। अरे करन रुक जाओ, कौन कहता है कि तुम्हारा जो कहा जाए माँ बाप नहीं है? बेटा करन, मैं तोर पिताजी हूँ बेटा। हाथ ला पकड़ लिस करन के। अउ कहे, सूर्य पुत्र अस, कोन किथे तोला बेर्रा के लइका? कहे, बेटा, मोर बेटा तैं सूर्य पुत्र अस। हाँ। कर्ण कहे, पिताजी, आप मोर पिताजी हो? हाँ बेटा, तैं मोर बेटा अस, तैं सूर्य पुत्र अस। कर्ण रहे तो कहे, मोर ले सौभाग्य वाले कोन होही? दुनिया के ददा हा घर भर ला अंजोर करही, गांव भर ला अंजोर करही। हाँ। मगर मोर ददा संसार ला अंजोर करथे। वाह, वाह। तेखर बेटा मैं सूर्य पुत्र कर्ण। हाँ जी। कौन कहता है कि भगवान नहीं मिल सकता, कौन कहता है कि भगवान नहीं मिल सकता? अपने समराज का, अपने समराज का इंसान नहीं। रहे तो कहे, आज मोर पिताजी मिल गे, मैं धन्य हो गया। मैं अपन आप ला अनाथ समझत रहे हूँ, मोर दाई ददा नहीं समझत रहे हूँ। कर्ण के नेत्र में अश्रु के धार बही गे, बार बार सूर्य नारायण ला प्रणाम करिस, पिताजी धन्य हे, धन्य हे, धन्य। वाह। ओ समय में कहे, पिताजी, मैं आप जैसे पिता पाके धन्य हो गया। वाह, वाह। हाथ जोड़ के मैं एक ठीक पूछत हूँ। हाँ। मोर महतारी कोन हे? हाँ। महतारी के दर्शन कर लेतेंव। वाह, वाह। भगवान सूर्य नारायण हड़बड़ा गे। हाँ। मैं एला बताहूँ कुंती तोर दाई हे कहिके। हाँ। तहाँ दौड़ा दौड़ा जाही। जाही। तहां दुनिया का कही, अभी कुंती के शादी नहीं होय। नहीं होय, नहीं होय। तहां वो जेन हाल करे रहिसे, जेन डर के मारे कुंती फेंके हे गंगा में। हाँ। अब वही जो कहा जाए वो समय में, अब कुंती के पोल पट्टी खुल जाही। खुल जाही। तो भगवत प्रेमी सज्जनों, सूर्य नारायण रहे ते चुप रहि गे। वाह। कैसे पिताजी? दाई कोन हे, काखर कोख ले मैं जनम ले हूँ? महतारी पालन पोषण करने वाली महतारी जानत हूँ, राधा मैया हे, केवटी। हाँ। अउ अधिरथ मोर पिताजी हे। हाँ। मगर जन्म दे अब कहे पिताजी सही पिताजी तैं, अब महतारी कोन हे बता। बता। सूर्य नारायण एकदम चुप रहि गे। हाँ। आखिरी किथे बेटा करण। वाह, वाह। मैं तोर महतारी ला भी नहीं बता सकूं। नहीं बताऊं। मगर जानथंव बेटा कोन हे तोर महतारी। हाँ। करण, समय आही बेटा, तोर महतारी प्रकट हो जाही। हो जाही। तोर महतारी घलो तोला दर्शन देही। हाँ। मगर अभी मैं नहीं बता सकूं। वाह, वाह। तो कहे, पिताजी ये बता। हाँ। कोनो कोनो आही कि मैं तोर दाई हूँ कहिके। कही। जन्म देने वाली महतारी हूँ कहिके। हाँ। तब मैं कैसे पहचानूं? कोई भी आ सकत हे। हाँ, कोई भी आ सकत। हाँ बेटा, ओखर बर ना मैं तोला पहचान करे बर देवत हूँ। वाह। भगवान सूर्य नारायण निकालिस अपन अग्नि चीर। वाह, वाह। अग्नि माने आगी अउ चीर माने कपड़ा। कपड़ा। अग्नि चीर। अब अग्नि चीर निकाल के कहे, लेवो, लेवो बेटा गा, लेवो गा, कहाय भाई। ये अग्नि चीर लेवा। लेवो, लेवो बेटा, कहाय लगे भाई। कोनो कोनो आही, हाँ। तोर महतारी हूँ कहिके। हाँ, ना लगे भाई। एला पहिरे बर देवे। आये दीवाना लगेगा, दीवाना लगेगा, दीवाना लगेगा, दीवाना लगेगा। ए भैया। दीवाना लगेगा, दीवाना लगेगा, दीवाना लगेगा। बेटा, तोर दाई के पहचान करे बर, महतारी पहचान करे बर, हाँ। एक बेटा अग्नि चीर देवत हंव। एला कइसे करूं भगवान? कोनो आही कि मैं तोर महतारी हंव कहिके, हाँ। त एला तैं पहिरा दे। हाँ। अउ जइसे वो पहिरही, जतका उमर में तोला चाहे वो 90 साल के हो जाए, 100 साल के हो जाए, वाह, वाह। जइसे ये चीर ला पहिरही बेटा, वो जतके उमर में तोला जन्म दे, ओतके उमर के हो जाही। हो जाही। अउ कहूँ नकली चकली झूठ बोल के तोर महतारी हंव कहिके कहूँ पहिरही, हाँ। तो पहिरते साथ जल के राख हो जाही। एखर नाम अग्नि चीर हे। वाह। ये तोर परीक्षा ले। हाँ। कर्ण रहे तो प्रणाम करिस, अउ प्रणाम करके भगवत प्रेमी सज्जनों समय में धर लिस भैया। हाँ। अउ ओला महतारी समझ के बिल्कुल छाती से लगा के भगवत वाह। प्रेमी कर्ण रहे तो सूर्य ल प्रणाम करके वापस आथे। आगे। लइका मन कहिथे, करण, हाँ। हमन डर्रावत रहेन भाई। हाँ जी। वास्तव में कूद के मर जही कहिके। हाँ। घर न रहे तो उनकी थे वो समय भैया हो। वाह, वाह। अतका नहीं करते तो कहाँ दाई ददा प्रकट होतिस। अच्छा। मोला दाई ददा गंगा में मिलिस, हैं? मिल गए। कौन? मिल गए। तो कहे, मैं सूर्य का पुत्र हूँ, कर्ण। वाह, वाह, वाह। मेरा नाम सूर्य पुत्र है। अरे बाप रे। तभे नहीं सकन एकर सन जी। हैं? तभे नहीं सकन तोर सन। हाँ, केवट केवटिन के लइका होतिस नहीं त लूज नहीं थी, सही नहीं। तो सूर्य नारायण के बेटा है। तभे नहीं सकन। कर्ण कहे, भैया कर्ण, आज ले तो हमर मुखिया। मुखिया भैया। अब हम तोला कहीं नहीं कहा। नहीं कहा। मगर कर्ण रहे तो कहे, देखो भैया हो। वाह। मैं ए मित्र मंडल ला बतावत हूँ कि मैं सूर्य के बेटा हूँ। हाँ। ये बात मोर दाई ददा तक नहीं जाना चाहिए। नहीं बतान जी, नहीं बतान। यदि मोर महतारी मन जानही कि सूर्य के बेटा है, हाँ। त मोला भगवान असन माने लगही। हाँ। जेन दाई ददा केवट केवटिन मोला मया अउ दुलार देवत हे, हाँ। वो बेटा बरोबर नहीं माने। नहीं माने। ये तो सूर्य पुत्र है, हमर भगवान कहिके माने लगही। हाँ। अउ मैं ये नहीं चाहूँ कि मोर दाई ददा ले मोर मया हा जाए। हाँ। काबर असली मोर दाई ददा केवट पालन पोषण करने वाली महतारी है। वाह, वाह। वही मन मोर दाई ददा है। हाँ। वो मन भला मत बताओ सूर्य पुत्र है कि। नहीं बता तुम भैया। जानत हो, नहीं? नहीं भैया, हमन नहीं बता। नहीं बता। भगवत प्रेमी सज्जनों, ओ समय में अउ कर्ण रहे तो भगवत प्रेमी सज्जनों मित्र मंडल में सुंदर खेलत खेलत। वाह। अइस कर्ण हा। अउ कर्ण आके भगवत प्रेमी सज्जनों, ओ समय में सुंदर अपन केवट अउ केवटिन के घर में अउ बाल लीला करत हे। वाह, इस प्रकार से भगवत प्रेमी सज्जनों बढ़िया प्रेम के साथ में केवट अउ केवटिन आनंद मनावत हे। वाह। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो।